उमरकोट का रिपोर्ट कर रहा है डॉक्टर हेमलाल वाघाणी डिविजनल ब्यूरो चीफ। थर बाजार के इलाइक़े कराची अस्पताल भरसा डेती लेती के मामले ता सेठ रमज़ान समेजो और अलाउद्दीन समेजो हथियार बंधन था अगवा थींदड़न की सीसीटीवी वीडियो वायरल। थरपारकर जिले चेयरमैन डॉक्टर गुलाम हैदर समेजो के चाचे नूर नबी समेजो और संदस पुट हथियारन के ज़ोर ते असांजा माण्हू अगवा कया आहिनि। वारसन जो मौक़ुफ़ डेती लेती के मामले ता असांजो फ़ैसिलो हलंदड़ो पर डॉक्टर नूर नबी समेजो दुकान ता माण्हू अगवा कराए वियो आहे। एसएसपी उमरकोट का मुतालबो कयूं था त असांजा माण्हुनि खे बाज़ियाब करायो वञे। बे पासे राब्तो करण ते ज़िले चेयरमैन थरपारकर वाक़े खां लातालगी जो इज़हार कयो। उनजो चवणु आहे त आऊं कराची आहियां, मुंहिंजो उन वाक़े सां को बि वास्तो नाहे। उमरकोट पुलिस सेठ रमज़ान ने अलाउद्दीन समेजो के बाज़ियाब कराए डॉक्टर गुलाम हैदर समेजो वाक़े की जांच करे जवाबदारन खिलाफ कार्रवाई की वने। रिपोर्ट डॉक्टर हेमलाल वाघाणी ब्यूरो चीफ उमरकोट। मुझे चाचो है, मुझे नालो क़ासम है। साईं यो अगे फैसलो हलंदड़ो अजी वली वटि फैसलो थी वियो, पर कल शाम जो जेको 4 बजे आया उन जो असां वटि वीडियो पियो आहे जेको डॉक्टर नूर पे गॾु हो। 4 माण्हू उते ॿिया हुआ जेके मौक़ा ते ॾिनल हुयूं, उहे अलाए केरु हुआ, उहे खणी विया आहिनि कल खां वठी अञा ताईं असांखे न मिलिया आहिनि। उन जा नाला छा आहिनि? नालो हिकिड़ो डॉक्टर नूर मोहम्मद समेजो, बाक़ी हमरा जो नालो छा आहे? रमज़ान समेजो, अलाउद्दीन समेजो, बिन्ही खे खणी विया। बिन्ही खे खणी रमज़ान समेजो अलाउद्दीन ऐं उनजो अञा ताईं ख़बर ई कोन आहे। ऐं असांखे इहो जेको एसपी खां मुतालबो कयूं था असांखे इहो हमरा बाज़ियाब करायो। बाज़ियाब करे। ठीक।